होगे बियासी नांगर धोवागे, होगे बियासी नांगर धोवागे, आगे तिहार हरेली। ए संगी रे, ए गड़ी रे, चल ना खा पाबो ने गेड़ी। जोहार छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हरेली हा आवत हे, अउ हरेली बर जो हमर लइका मन रहिथे, ते मन हरेली तिहार ला तो जानथे, पर हरेली में, हरेली हा पहली तिहार हे, तेला नइ जाने। लइका मन हा के दिल म बहुत सारा जिज्ञासा रहिथे, लेकिन जिज्ञासा के जवाब देने वाला कोनो नइ रहय। त इही सवाल अउ जवाब करे बर हमन दीदी मन के बीच म आए हन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दीदी हे, तिकर मन से पूछबो कि हमर छत्तीसगढ़ के जो तिहार हे हरेली, तेन पहली तिहार कइसे हे? जय जोहार दीदी। जोहार छत्तीसगढ़, मोर नाम हे लक्ष्मी नाग अउ मैं जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जिला अध्यक्ष हौं। अउ बहिनी, आप मन ल बहुत बहुत बधाई हरेली तिहार के। अउ हरेली तिहार हमर किसान मन के सबसे पहली खुशी के दिन होथे। जैसन कि आप मन जानत हो, हमर किसान भाई बहिनी मन ह आषाढ़ महीना ले अपन खेती काम शुरू करथे, दिन रात मेहनत करथे, अपन बइला के संग नांगर जोतथे, जतकी अपन मेहनत करथे, ओतनी गाय गरू ओकर संग संग लगे रथे किसान भाई मन के साथ में। तब जब सावन के महीना आथे अउ सुग्घर अपन खेत ल हरियाली के रूप में देखथे, हरियर हरियर खेत खार ह, त अपन मेहनत ल ओ दिन ऐसे महसूस करथे कि आज मोर मेहनत ह रंग लइसे। अउ उही खुशी ल मनाए खातिर हरेली तिहार सावन महीना में आथे अउ ओ तिहार ल मनाए बर पूरा परिवार सहित मिलजुल के लइका लोग मन के खुशी बर गेड़ी घलोक बनाथे अउ अपन जे औजार उपयोग करत हे, अपन नांगर, अउ रापा, कुदाली सब ल सुग्घर धो धुआ के अपन कोठा में एक कोना में सुग्घर चौक पुर के ओकर पूजा पाठ करथे, चाउर पिसान के ओला लेप लगाथे अउ अपन बइला ला ओ दिन नून में गेहूं के ओकर लोंदा बना के नून डार के ओला खवाथे, काबर के स्वास्थ्य अच्छा रहे कहिके। अउ संगे संग आप मन देखत हो, घर घर नीम पत्ता घलो खोजथे, नीम पान ला खोजथे। वो ओकर सेती रथे कि हमर अवइया बेरा में सुख शांति बने रहय और किसी प्रकार के कोई बेटी बेटा परिवार ला नुकसान मत पहुँचे कहिके, नजर डीठ मत लगे कहिके, घरों घर बइगा मन ह नीम के पान ला खोजथे, ओकर बदला में हमन ओला चौर दार देथन। तो ये खुशी के माहौल रथे अउ ये हमर किसान मन के बहुत बड़े खुशी के दिन रथे हरेली तिहार ह। त दीदी, गेहूं, जो चीला रोटी हे, गुड़ के चीला रोटी, वो दिन बनाए जाथे, त गुड़ के चीला रोटी के का रिवाज हे? रिवाज ही हरे, किसान ह धान उगाथे अउ ओकर चाउर के पिसान बनाथे। किसानेच ह आप मन देखथो कुसियार उगाथे, ओकर गुड़ बनथे, त वो दोनों ल मिला के भोग लगाए जाथे ओ दिन। अच्छा। अपन देवी देवता ला अपन हरेली तिहार के दिन ओला भोग लगाए जाथे। अउ जो गेड़ी में चढ़ के लइका मन जो खेलथे, गेड़ी के जो परंपरा हे, तेकर पीछे का बात हे? ओकर पीछे ये बात हे लता बहिनी, काबर के पहली जमाना में हमर, आज के विज्ञान में देखा तो बड़े-बड़े गाड़ी घोड़ा आथे, लइका मन के खुशी के लिए ओला ले देथन। लेकिन पहली जमाना में हमर मन कर वो सुविधा नहीं रहा, त हमर माँ बाप मन हमर बर वो बांस, घरे में बांस मिलथे, वो बांस ला काट के अउ गांव के बढ़ई रथे, अपन घरे में बना लेथे अउ ओकर गेड़ी बनाथे लइका खुशी बर। जब त्योहार मनाथन त खुशी होए बर तो खेल कूद होथे। ओ दिन आप मन गांव गांव में देखथो कबड्डी के खेल रखथे लइका मन बर, खो खो के खेल रखथे। सुग्घर गांव के बीच मंच रथे, जगह में गांव भर के मन सकलाथे। अउ नरियर फेंकऊ के भी ओ दिन एहे रखथे, लइका मन ह कंपटीशन करथे। त अउ एक चीज अउ हे गेड़ी बनाए के, पहली तो सड़क मन ह चिखला माटी में रहय, त इही बहाना लइका मन अपन ओमे गेड़ी चढ़ के अपन खुशी मना सकथे। अउ हमर लइका मन ला एक अच्छा, वो समय में का है, सड़क भी नहीं रहिस हे। अभी तो सीसी रोड आप मन गांव गांव में देखत हो, पहली चिखला माटी रहिस हे। त उहू एक रिवाज रहिस हे, उही बहाना हमर लइका मन तंदुरुस्त रहय और एक ओमन ला खेल भी एक मिलत रहिस हे। आज के देखथो आप गेड़ी नृत्य जगह जगह होथे, ओमे कंपटीशन होथे, हमर लइका मन भाग लेथे, छत्तीसगढ़िया मन खासकर ओकर मतलब जानथे गेड़ी का होथे करके। दीदी, हमर छत्तीसगढ़ में बहुत सारा तिहार हावे, लेकिन पहली तिहार हरेली हा काबर? जोहार छत्तीसगढ़। जैसे कि हमर छत्तीसगढ़ में हर त्योहार प्रकृति से जुड़े हुए हे अउ महादेव से जुड़े हुए हे। तो हमर हरेली तिहार भी प्रकृति से तो जुड़े हे, खेती किसानी से, अउ महादेव से भी जुड़े हे। ओ दिन महादेव जी ह अपन मंत्र के सिद्धि करे रिहिस हे। ऐसे हमर कवि सुशील भोले जी हे, वो सब चीज बताथे सबके बारे में कि मंत्र के ओ दिन उत्पत्ति होए रिहिस हे। अच्छा। अउ जतका बैगा भूमिया हे, सब उही दिन अपन शक्ति ला मतलब जतना मंत्र हे, तेहा उही दिन ले चालू होथे। हाँ, हाँ, हाँ। अउ सब बैगा मन भी उही दिन शिक्षा देथे, अपन जेन जेला सिखाथे, जेला ज्ञान सिखाथे, ज्ञान देथे, तेन ला उही दिन देथे। अउ मंत्र मन के ओ दिन पूरा शक्ति के दिन रहिथे। उही दिन ले चालू होथे सावन से। हाँ। आजकल के युवा बहिनी मन से मैं अपील करहूँ, आप मन छत्तीसगढ़िया हरव, लेकिन हर बार किटी पार्टी नहीं तो अउ कुछ भी बर बिहाव में भी दूसर के संस्कृति, दूसर के पहनावा के थीम रखथव, त एक बार हमर छत्तीसगढ़िया जेन गहना गुरिया हे, तेकरो थीम रखव। काबर बाहिर ले आए मन ह हमन ल त पहिना देथे अपन गहना ला, साड़ी ला, लेकिन हमन ह ओमन ल नइ पहिना पावन। त एक दिन शादी में भी एक समय थीम रहय छत्तीसगढ़िया थीम, अउ तुमन जब किटी पार्टी करथव तभो एक ठन थीम रखे करव छत्तीसगढ़िया थीम। जोहार। हावे, है ना, तिहार मन ह हावे, उसने सुंदर सुंदर हमर पहनावा भी हे। त पहनावा के बारे में आप का कहू? पहनावा के बारे में, ये तो हमर छत्तीसगढ़ महतारी के गहना हे, सिंगार हे, हाँ। जेला हमन ला पहन के ओकर सम्मान ला बढ़ाना चाहिए। हाँ, हाँ। माटी के मान अउ भाखा के सम्मान हर व्यक्ति ल करना चाहिए, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला। हाँ। आजकल छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़ी गोठियाए बर तो शरमाथेच। संगे संग जैसे हमन छत्तीसगढ़ी गहना गुरिया पहन के हमन निकल जाथन ना, तो लोगन मन के मन में यही भावना आथे कि यह नाचेच बर जावत हे। कलाकार मन ह एकर उपयोग में लाइन हे, अउ ओमन ल बहुत बहुत धन्यवाद कि ओमन ह बचा के रखे रहिस हमर संस्कृति ला। तो आज के युवा पीढ़ी मन ल भी कहूँ कि हमर छत्तीसगढ़ के धरोहर, हमर महतारी के गहना गुरिया हरे, हमर पहचान हे। जैसन कि आप देखत हो, महाराष्ट्र से मराठी जैसे आही, तो ओकर बोली भाखा से ओला चिन्हथन, वैसने ओकर पहनावा से भी जानथन कि ये महाराष्ट्र के। और बंगाल के आथे, बंगाली भाषा से जानथन, ओकर पहनावा से जानथन। तो हमरो मन के छत्तीसगढ़ी गोठ ह हमर गुरतुर बोली ह, हमर पहचान हे, और संगे संग गहना गुरिया ह घलोक हरे। और संग में हमन ला ये गहना गुरिया ल पहनथन, तो हमन ला हमर स्वास्थ्य के लिए भी बहुत फायदेमंद हे। आप मन देखत हो, आए दिन बीपी, शुगर से परेशान हे हर व्यक्ति, हर महिला ह। अपन उम्र भर जिए नहीं। काबर नहीं जिए? ओमन ल बहुत जल्दी बीमारी आ जाथे। हमर दाई दीदी मन ल आप मन देखे हो, इही गहना गुरिया ल दिन रात पहन के घर के, बखरी के और खेती के हर काम बूता करत रहिन हे। और पेट भर खाए, नींद भर सोए, ओमन ल कभू कोई बीमारी नहीं होत रहिसे। कारण ये रहिसे, ये हमन जो पहनथन ना, ये दे घेंच में पहने हो, सूता हे, सूता, हाँ। सुर्रा हे, ये बंधा हे। हाँ। जब ये वजनीदार गहना ल हमन दिन रात लादे रबो, पहने रबो ना, तो हमन ला कभू थायराइड के बीमारी नहीं होय। अच्छा। हाँ, अब ये दे पहुंची पहने हो, ये पहुंची ल पहने रबे, तो हाथ में खून के रेंगान ह बने रथे, शरीर में रेंगान ह बने रथे खून के, तो कभू बीपी के बीमारी नहीं होय। हाँ। कनिहा में पांच लर के करधन ला पहनबे, तो कभू कनिहा पिराए नहीं। आप पहने हव करधन? हाँ, हम कनिहा पहने करधन। हाँ, हाँ, हाँ। तो अइसने हम हमर छत्तीसगढ़ी गहना गुरिया ला शरीर में पहने रथन, तो ओकर से कई ऐसी बीमारी ला लड़े के क्षमता मिलथे। अउ ओकर से हमर बीमारी ह दूरिया रथे, हम अच्छा स्वस्थ रथन। तो ये हमर छत्तीसगढ़ के महतारी के सम्मान घलोक हरे, अउ हमर जो गहना गुरिया हे, वो पहचान घलोक हरे। तो मैं सबो से अपील करहूँ कि हरेली तिहार में हमन पाछू बच्छर बहिनी सन में अपील कर रहे हैं सबो झन ला कि आप मन अपन तिहार ला मनाथो, त अपन पहचान के साथ मनाओ, अउ अवइया हरेली तिहार में अपन घर परिवार सन में बेटी, बहू, बहिनी मन ला कहो कि छत्तीसगढ़ महतारी के गहना गुरिया ल पहिने एक दिन बर, ओकर सम्मान ला बढ़ाए। ये आप मन से सादर अपील करत हूँ। अभी तो दीदी ऐसे समय है कि हर कोई मैचिंग मैचिंग पहनना चाहत है, गला म, नाक म, सब में मैचिंग मैचिंग होना चाहिए। तो वो फैंसी के दुनिया है बहिनी, और फैंसी में जे है जाही तो दुनिया से भी जानत हो ना, बीमारी से हमेशा वो परेशान रही। तो ओकर से फैंसी भी आज के डेट में वो जरूरी है, लेकिन जब जब हमर परब आथे, हमर तिहार आथे, तीज तिहार ह, तो ओमे हमर महतारी के गहना गुरिया ल भी हमन ला पहनना चाहिए, लोगन ला जनाना चाहिए। आजू बाजू में आजकल देखथो बंगाली है, बिहारी है, सब है, तो कम से कम ओमन देखे घलोक, हाँ, इकरो कोई अच्छा गहना है, इकर भाषा है, हमर पहचान है। त ये समय भिलाई में कते तारीख को होवत हे हरेली ह? अवइया 28 तारीख के, अउ दिन हे इतवार हे, समय बेरा हे 10 बजे। अब जम्मो झन ला हम नेवता देवत हन, आपो मन ला नेवता देवत हन, अउ ये हमर न्यूज के सुनइया भाई बहिनी मन ला, आप मन झारा झारा आहू, अपन घर परिवार, रिश्ता नाता, अड़ोसी पड़ोसी सब ला बताहू कि अब जब्बर हरेली के तिहार हम छत्तीसगढ़िया क्रांति सेना भिलाई में मनावत हन। दीदी, ये समय छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह का का प्रोग्राम देवत हे, का का नाचा नानत हे? जैसे कि हर साल होथे, पूरा छत्तीसगढ़ के संस्कृति ह। हाँ। भिलाई के रस्ता में उतरे दिखही। हाँ, हाँ। सुआ, पंथी, करमा, ददरिया, गेड़ी नृत्य, जतका भी हमर संस्कृति हे, गाड़ी बइला में रैली निकलथे। तो छत्तीसगढ़ के कहे जाए एक प्रकार के झांकी निकलथे रोड में, भिलाई के रोड में झांकी देखे ल मिलही छत्तीसगढ़ी संस्कृति के। हाँ, पहली हमर हरेली तिहार आतिस, सबो तिहार आतिस, जैसे अभी आवत तइसने, लेकिन वो समय हमन ह सिर्फ घर में खुसर के, गांव में खुसर के, चीला रोटी रांध के, अउ गेड़ी में लइका मन घूमे, अउ ओकर बाद एक दिन के तिहार रहय। अभी आप मन देखा तो पूरा सावन महीना, आज 28 तारीख के भिलाई में मनात हे। ओकर बाद में हमर बिरगांव रायपुर में मनही भाई मन ह अवइया 3 तारीख के, अउ हमर WRS colony में 4 तारीख के हरेली तिहार मनावत हे। आप मन ला नेवता घलोक हे, संगे संग संगवारी हो, अवइया 4 तारीख के WRS colony में हमर महतारी अंगना में हरेली तिहार के रैली निकलही अउ सुग्घर हरेली तिहार मनाबो घलो। पहली का रहिस बहिनी, जब दूसरा हमन प्रांत के मन ला आए, मन के भाई बहिनी मन के तिहार आए, उहीच ला देखन, बाजा गाजा संग में रोड में सुग्घर रैली के साथ में मन मनावे। लेकिन हमर छत्तीसगढ़ी संस्कृति, हमर तिहार ला कभू हमन देखत नहीं रहेन। आज बेझिझक हो के हमर भाई मन हा डीजे बाजा, हमर संस्कृति, सुआ नृत्य, पंथी के साथ में नाचत गावत सबो परिवार सहित हरेली तिहार मनावत हे। आज देवारी तिहार आथे, ओमा हमर नान नान बेटी मन ह सुआ नृत्य गांव गांव गली गली घूम के नाचत हे। गरबा ला तो हर कोई नाचथे, लेकिन सुआ ला कोनो नहीं नाचे। हाँ, हाँ। तो का हे, हमर छत्तीसगढ़िया मन दूसरा के हे ला जल्दी अपनाथे, संस्कृति ला। हमर संस्कृति ला अपनाए बर ओमन ला शरम लागथे। शरम लागथे, जैसे आप मन देखथो गरबा जैसे आथे नवरात्रि पर्व, त घर में एक झन जवान बेटी रही, ते ह पहली ले कहे लग जाही, "माँ, मोर बर ऑर्डर कर देना, गरबा नृत्य के ड्रेस मंगवाए।" लेकिन उही बेटी कभू नहीं कहे देवारी समय में, "दाई, मोर बर छत्तीसगढ़ी गहना ले देना" कहि के। हाँ, हाँ। त काबर वो बेटी ल शरम लागथे। कहीं न कहीं ये हमर सियान मन के तको गलती हे। हाँ, हो सकथे, उही हे गलती रहिस हे। फेर मैं अब कहूँ मोर युवा पीढ़ी मन ला जागो, हमर संस्कृति हमर पहचान हे। हम दूसरा के ला अपनाबो त हमन ला ओमन अपनाही का? नहीं अपनाए। त हमन ला पहली अगुवाना हे हमर संस्कृति, बल्कि तुम्हर अड़ोसी पड़ोसी जो रथे ना, अलग प्रांत से आए, तहू मन ला तुमन छत्तीसगढ़ी गहना गुरिया पहनाओ, फोटो खींचो, अपन संस्कृति के बारे में बताओ, ताकि उहू मन ला महसूस होए कि हाँ, छत्तीसगढ़िया मन के तीज त्योहार इतना बढ़िया हे, अउ सुआ नृत्य अच्छा हे, गहना गुरिया अच्छा हे, तो ओमन अपनाए ल सिखाओ। संगवारी हो, जइसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना हर तिहार ल मनावत हे, हमर छत्तीसगढ़ के सबो तिहार ल मनावत हे, अउ ओसने छत्तीसगढ़िया मन बर लगातार लड़ाई भी करत हे। त आपो मन आओ, जुड़ो, अउ संगवारी हो, हमर साथ अइसने बने रहो, काबर कि हमर हर वीडियो ह छत्तीसगढ़ियावाद ल लेके रहिथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।